सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के 150वीं जयंती आज आज जारी हो सका है एनडीए के संयुक्त संकल्प पत्र। मोकामा बाहुबली दुलारचंद यादव के चुनावी रंजिश में गोली मार के हत्या कर देवल गए। आरोप अनंत के समर्थक पर लगावल जा रहा है। गृह मंत्री बिहार के चुनावी सभा में कहलन कि एनडीए के बटन इतना जोर से दबावा कि झटका इटली तक लगे। देश देशांतर मगहिया दलान अपन 230वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। तेजस्वी के समर्थक तेज प्रताप के समर्थक के खदेड़ दिलन। मुंबई में 17 लैकन के अपहरण करे वाला रोहित आर्या के पुलिस मार गिरौलक। दरौंदा थाना के एएसआई अनिरुद्ध कुमार के गला रेत के हत्या कर देवल गए। सब बधार में भेटाए। 2030 तक चांद पर अंतरिक्ष यात्री भेज दे चीन। रूस यूक्रेन के पावर ग्रिड पर कैलक हमला। समूले देश में बिजली हो गेल कट। अमेरिका चीन पर 10% टैरिफ कम कैलक। क्यूबा, हैती, जमैका में तूफान से भारी तबाही। अमेरिका बनौलक ध्वनि से तेज उड़े वाला X-59 super विमान। एनडीए उम्मीदवार डॉक्टर अनिल कुमार पर होयल हमला मामला में 41 गो के नामजद अभियुक्त बनावल गेल है। गया जी मगध मेडिकल कॉलेज में 4 जोन में बांट के कैल जा रहा है मरीज सभे के इलाज। जिला भर में दिव्यांग और बूढ़ पुरनिया के घरे जाके दिवावल गए वोट। चुनाव पर्यवेक्षक गया जिला के अलगे अलगे विधानसभा में घूम घूम के कर रहा है निरीक्षण। आओ अब कुछ कल के समाचार। महिला विश्व कप के सेमीफाइनल में भारत ऑस्ट्रेलिया के 5 विकेट से हरा दिलक। अब फाइनल में भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से होए। भारत के तरफ से रोंडिक्स ठोकलन शतक। ऑस्ट्रेलिया के साथ दोसर का T20 match आज खेलल जाए। गला पर गेंदा लगे से 17 वर्षीय ऑस्ट्रेलियाई क्रिकेट खिलाड़ी ऑस्टिन के हो गए मौत। भारत और ऑस्ट्रेलिया के महिला टीम के खिलाड़ी जतौलन शोक। युवा एशियाई खेल में भारतीय मुक्केबाज जितलन 3 स्वर्ण पदक। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।